नमस्कार। पूर्णिया के निर्दलीय सांसद पप्पू यादव के और एनएसयूएसआई के जे युवा छात्र के जो संगठन है कांग्रेस के राष्ट्रीय स्तर के एनएसयूआई के प्रभारी कन्हैया कुमार के अब बिहार कांग्रेस में अच्छा खासा पोजीशन मिल रहे है। ओकरा में इलेक्शन कमेटी के जे कमेटी है ओकरा में दुनों के जगह मिलले है, पप्पू यादव के भी और कन्हैया कुमार के भी। तो ई होवे से अब पप्पू यादव जे है पटना में जो कांग्रेस के मूल्य मुख्यालय है सदाकत आश्रम, ओकरा में उनकर आवाजाही बढ़ जैती। अभी तक उनका रोके के खूब प्रयास होले हल कि उनका जे बिहार कांग्रेस के नेता हलथिन, जेकरा में अखिलेश प्रसाद सिंह जे पहले पूर्व अध्यक्ष जे हलथिन, अब तो अध्यक्ष हथिन, वर्तमान अध्यक्ष हथिन राजेश राम, तो और भी तमाम नेता हलथिन, तो उनका कम से कम एंट्री पर एक तरह से रोक हली, सदाकत आश्रम में ना बजा हलथिन। माने पप्पू यादव के आवाजाही पर एक तरह से कहीं ना कहीं रोक लगावल देवल गेल। लेकिन अब इलेक्शन कमिटी में आ गलथिन है तो एकर मतलब उनका नाम है, तो एकर मतलब है कि अब बराबर अथिन जैथिन। अब पैतरेबाजी जे है पप्पू यादव के तनी बयानबाजी वाला पैतरेबाजी वो और जोर शोर से बढ़ जैते। ओहू एगो डर कांग्रेस के तो लगले रहे कि गठबंधन में, महागठबंधन में कुछ ऐसा ना पप्पू यादव बोल देथिन कि जे कम से कम घटक दल नाराज न हो जाए। पहले से भी ये रहले है कि पप्पू यादव के बयान से राजद नेता लालू प्रसाद यादव होथिन, चाहे ई जे हथिन तेजस्वी यादव हथिन, ई सब नाराज होते रहलथिन है। आ यही चलते पप्पू यादव के कन्हैया कुमार के बहुत तरजीह महत्व न देवल जाए राजद के नेताओं द्वारा। तो ये जो है ये बार तो अब चूंकि चुनाव के अब मौका है और कांग्रेस जो है अब देखल देखावल चाहे कि वो आंख देख करके न रहल चाहे कि जे राजद के आंख अपेक्ष लग्गू हो करके ओकरा साथ चले वाला है। वोटर अधिकार यात्रा निकाल के राहुल गांधी एगो कहीं ना कहीं पार्टी के एगो एक रास्ता देखेलथिन है कि तैयार रहो, मैदान में उतरो, खाली घर में आराम मत करो, रास्ता में उतरो, अपने जन अधिकार के लिए लड़ो, वोट कोई चोरी ना करे। ये सब का माने मैसेज दिलथिन है, ये सब एगो सबक दिलथिन है कि ये सब करो तभी पार्टी जो है बिहार में आगे कुछ बढ़ेगा। तो अब राहुल गांधी तो 15 दिन रह करके गेलथिन, ओकर बाद जो है अब अलग अलग ढंग से राजनीति हो रहे है। तेजस्वी यादव बिहार अधिकार यात्रा निकाल रहलथिन है, ओकरा में कह रहलथिन है कि बहुत हुआ नीतीश कुमार का 2005 से 2025, अब नहीं नीतीश। एकर मतलब होले कि अब नीतीश कुमार के खिलाफ नारा जे देवल जा रहा है, तो ओकरा में कांग्रेस जे है कि ओकर वोटर अधिकार यात्रा जे कैलकी कांग्रेस राहुल गांधी के नेतृत्व में जे निकालल गेलै। इधर तेजस्वी यादव बिहार अधिकार यात्रा, तब तो यहू देखल जैती पब्लिक में कि दोनों में कौन यात्रा ज्यादा सफल रहलै, दोनों के ज्यादा प्रभाव के कर पड़लै। तेजस्वी यादव के बिहार अधिकार यात्रा के न राहुल गांधी के वोटर अधिकार या तुलना तो होबे करती ना दोनों के नेता में। तेजस्वी यादव के मुख्यमंत्री अभी तक कांग्रेस घोषित न कर रहे, अब काहे न कर रहे, ओकरा लग रहा है कि पहले कर देवे चुनाव के पहले तब वोट कम हो जीते, यहू डर है निश्चित तौर पर डरे के है कि भाई कौन जाति के वोटर केकरा आजकल वोट दे देते, अब सब जातिगत वोट पड़ रहे है। तो ओकरा में है कि जे एगो डर जे नीतीश कुमार बार बार दिखा रहलथिन है कि जे हमारा वोटवा न देबा तो वही तोरा जे डर भय हो वो 2005 के पहले वाला जे जंगल राज हलो वही आ जीतो। तो बड़का गो डर है ये नीतीश कुमार जे देखा रहलथिन, यही डरवा जे है पीएम मोदी आवा हथिन तो वह देखावा हथिन, यही डरवा जे है वो जदयू के तमाम नेता देखावा हथिन। तो एकरा काउंटर करे लगी जे तेजस्वी यादव जी नारा दिलथिन है कि 2005 से 2025 अब नहीं नीतीश, तो जनता तो के लगती तो वही है ना। और कांग्रेस अगर साथ में है तो कांग्रेस भी तो बतैती ना कि जे नीतीश कुमार काहे न जरूरी हथिन। तो अब कांग्रेस में पप्पू यादव और कन्हैया कुमार के युवा नेता के तौर पर तेजस्वी यादव के चुनौती देवे लगी सब नेता के कि जैसे चुनाव तेजस्वी यादव बोलथिन वैसे ही कन्हैया कुमार पप्पू यादव तो बोल ही रहलथिन खूब, तेजस्वी कन्हैया कुमार के अब बोले के, तो बोला बोल बाली में ही तो सब कुछ न होवा है। ठीक है कि जनता प्रभावित होवा है, युवा वोटर के ज्यादा प्रभावित टारगेट पर युवा वोटर है। बिहार में युवा वोटरों की संख्या 20 से 25 में करीब 58 से 60% है। माने 60% युवा जो बिहार में अभी पीढ़ी जो है वो 60% है। समझू कि यही जो है सत्ता परिवर्तन के सबसे बड़का सहभागी है बनते। माने 18 से लेकर के 25 के बीच के जे 60% युवा जो है, तो ये अपने आप में बहुत बड़ा ग्राफ है। या पप्पू यादव कन्हैया कुमार के अगर दायित्व नए सिरे से मिलले है तो ओकरा में कौन ची करा हथिन ई देखे के होते ना, खाली पदवा मिले से थोड़ी ही होवा है। पदवा तो बहुतो नेता के पास रहे, लेकिन ओकरा में जब तक जीत न मिललो विधानसभा सीट में तब ओकर का मतलब। तो अब देखो कि पप्पू यादव और कन्हैया कुमार कैसे कांग्रेस के सवारा हथिन, और उनका सामने चुनौती एगो थोड़ी ही है, तेजस्वी यादव भी चुनौती हथिन। महागठबंधन में सबसे अधिक सीट दिलावे के सबसे पहले तो चुनौती है। नमस्कार।